छत्तीसगढ़ के मशहूर गायक गोफेलाल गेंदले का मर्डर कर सकत हे या नई करे, और हर समाचार म ये वीडियो आत हे, का सच हे का झूठ हे, आप मन के माइंड म यही होही। तो चला संगवारी हो, आप मन ला बता देथन ये एक वीडियो के माध्यम से। छत्तीसगढ़ के फेमस गायक गोफेलाल गेंदले ला तो आप मन जानत हो, या छत्तीसगढ़ के मशहूर गायक हे, जो कि वो ह चोरी के ट्रैक्टर खरीदे रहिस। जब पुलिस मन ला पता चलिस कि ट्रैक्टर गोफेलाल गेंदले के पास हवय, तब राजकुमार पात्रे और गोफेलाल गेंदले दोनों झन सलाह सुनता होइस और मोला एक बाइक और पैसा दे देबे, त मैं तोर बलदा म जेल चल जाहूँ। तब राजकुमार पात्रे ल 6 महीना के जेल होइस। तब राजकुमार पात्रे वापस आइस जेल ला, तब गोफेलाल गेंदले के पास गिस और मोला बोलिस कि मोला पैसा और बाइक दे दे, मैं बोले रहे जेला। तो बार बार कहने के बाद गोफेलाल गेंदले अपन तीन दोस्त के साथ राजकुमार पात्रे के हत्या कर दिस और सब कोई फरार हो गिस और ओला जो कि पुल के नीचे फेंक दिस। जब पुलिस मन ला पता चलिस कि गोफेलाल ये गेंदले ह ये मर्डर ला करिस, त गोफेलाल गेंदले के पास गिस, त ओह कबूलिस कि मैं ये मर्डर ला करे हंव। तो ये तो रहिस वीडियो संगवारी गोफेलाल गेंदले के। त मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।